बोले रामचा पीर की जय हो। हाँ तो कामदार जी। हाँ। देखे परसा लेवण ने आया है। हाँ। तो उण टेम रे मांय कियो भाई के आ काकर अळगी लो माथूं। हाँ। तो बठा रा लोगों कियो के भाई काकर तो वे भगत था। हाँ। वांरी काकर तो अळगी जाए नी। हाँ। हाँ, ने थे खुद लो तो कोई बात नी। ले लो, ले लो, परचो थे हाथों हाथ। तो आप गोने जान देखे, हाँ, ज्यूं काकर बिल्कुल सेठ गी। ए लो। और थोड़ो सो उलीको री पोबड़ो दीदो है। ए लो। ने ऑटोमेटिक ही काकर अळगी। ए। ओम री आवाज आई। आई। काकर अळगो जातो ही मांय फूल और माळा दूजो कोई देखियो ही। हाँ। दूजी बात कोई मांय देखी कोनी। कट गया शरीर दूजो। तो अठीने मंदिर रे जीमणो आज भी वो जाळियो है। आ कोई घणा साल री बात नी है सर। अरे। हाल तो देखवा वाळा मौजूद बैठा। बैठा है। तो इण वास्ते वण जाळिया रे मांय आप देखो कोई वा शकर सारू करे। हाँ। बैसाख महीनो खीरियो ने सुगो सुगावता। ए लो सुबह सुबह बेगा। हाँ, तो अठीनो आप है, आप देखियो कि मैं तो जाऊं, बाकी ये खीरियो बापड़ी एक ही खाई। हाँ, लारे गए टकाड़ा सती रही। हाँ, तो कोई तो मैं आप देखो जाळिया रे में शकर हलावे। लावे। और कोई परसो बतावे। देखो, देख, खंडे के हूँ जावे। अरे खीरियो ने सुगो बाया कोडती सुगाता। अरे खीरियो ने सुगो बाया कोडती सुगाता। अरे जाळिया में शकर चलाई अंसी बाई ओ, हलाई अंसी बाई ओ। काळा केसां मांय काळी रे उमरिया में भगती वो धारी है। वरला पीपळी ने पाणी रो पिलाता, वरला पीपळी ने पाणी रो पिलाता। अरे हेंगों ने तो ही कड़ली देराई, अंसी बाई ओ, देराई, अंसी बाई ओ। काळा केसां मांय, काळी रे उमरिया में भगती ओ धारी ए। बोले रामचा पीर की जय हो। हाँ, तो अमर सैलोणी राखी है। राख। आप जाळ रे मांयने शकर पैदा, आज भी शकर मौजूद है। हाँ, कीड़ियों रे वास्ते। कीड़ियों रे वास्ते वा शकर सलाई। ए, चा वास्ते नहीं, हाँ सा। हाँ, तो हमें आप कई जणा देखवा लागा। हाँ। के रे भाई, सा उकाळणा तो फोफा पड़े। हाँ। हाँ, बाकी भक्ति रो तप केड़ो है। देखो, रेतो में ढुळे शकर। हाँ, तो अण जगह खीरियो सुगो सुगे। ए, बेकड़ू में। वरला पीपळ ने पाणी पिलाता। वरला पीपळी ने दोयों ने पाणी पावता। पावता। अरे हेंगों ने सिखरली देवाई अंसी बाई। हाँ। भर जवानी मांय। अरे काळा केसों मांय भक्ति धारी। धारी। निधिया करे वो जावे नारगी तो संत अमरापुर जाए। जावे। करनी भरनी। अठीनो अंसी बाई समाधि ले और माळवा रे मांयने जठे केसर सिंह दाता रो मोमाळ है, आहा, वठे पोसिया है। देखो, ते अठे कांई करो हो? हाँ, तो आप देखो, अठीने वे निंद्रा रे मांय सूता। वाह, केसर सिंह जी। हाँ, अठी जाई कोई तो बात केवे, हाँ। और कोई उन्होंने बात फरमावे। मालकण के। आंख रा निंदरा उड़ावो। अरे सुता कोई आंख रा निंदरा उड़ावो। अरे हंसला तो सुरग निवास्या अंची बाई ओ, निवास्या अंची बाई ओ। काळा केसा माये बाळी रे उमरिया में भक्ति उदारी। अरे बातों करे ए तो दाता ने पुकारे, ए बातों करे ए दाता ने पुकारे। ए मोमो जी तो जागणी लागा अंची बाई ओ, लागा अंची बाई ओ। काळा केसा माये बाळी रे उमरिया में भक्ति उदारी। बोल रामचा पीर की जय हो। हाँ, तो अठीने अंची बाई। हाँ। डोकरी जाय पहुंची। हाँ। अठीने आप माळवा रे मांय जाय दाता ने जगावे। जगावे। अरे परा उठो म्हारा दाता, निंद्रा में क्यों सूता? सूता, टिकट लियोड़ो स्टेशन माथे रह जावो। हाँ भाई, नींद में क्यों हूता? अरे। मैं तो समाधि लीधी, हंस स्वर्ग निवास है। ए, चरण में फिरने आ गया हूँ बैकुंठ। हाँ, ने थे अजे अठे कोई करो? हाँ। अतरीक बात करता जिते मोमो जी पागती हूता। हाँ, दूधड़े मोचे माथे। वणे ध्यान राखियो रे, अठे आ कठूं आई। हाँ, की करे? बोलो चलो। हाँ। अरे, आ तो मेघवंशियों री बायां है। ए, रावण की कराई है? हाँ, ने अठे रावला में। अठे की कराई, बात कोई है? हाँ। तो मन रे मोय बड़ो विचार कर। आहा। कियो रे केसू, थू तो आप देखो, आप धूणी माथे बैठो ही बैठो। हाँ। अरे मोने हाथे का बाबा कीकर करे? करे। हाँ भाई, बात कोई आ। हाँ। अरे अठे ठेठ लेने कीकर आयो? आयो ठेठ ऊपर मेली में। तो केसर सिंह जी, दाता के आवण वाला आय गया है। ए, आया अबे सतू। अबे तो भगत था। और देखो मने मिलवा ने आया। आया। तो मामो जी आखिर देखो साहब, हाथ रे में बंदूक तरवार तो जरूरी रहती। रहती से। आप देखो हाथ में बंदूको तरवारो संभावे और कनी कनी पोरा लगावे। देखो थे। देखो जाए कठी अने अठे रे अठे आज खत्म कर दो थे। बोल रामचा पीर की। जय हो। अरे बंदूको तलवारो मामोसा संभावे। अरे बंदूको तलवारो मामोसा संभावे। ए दरवाजे तो पोरा ये लगावे अंसी बाई ओ, लगावे अंसी बाई ओ। काला केसा माये बाली रे उमरिया में भक्ति उदारी ये। अरे मिलवा वाला वे तो मिले ने जावे। अरे हरि रा घर रो सनेसो बतावे। अरे राम जी रा घर रो सनेसो बतावे। अरे वठती रवाने, अरे होगा दाता महाराज जी, हुआ दाता महाराज जी, काला केसा माये बाली उमरिया में, हाँ, भक्ति रे धारी। बोल रामछा पीर की जय हो। आ तो अणसी बाई। हाँ। रामदेव जी महाराज। हाँ। भगवान रा बेला बोधियोड़ा वे, भगत कदी डगे अर कदी डूले। हाँ, ने बंदूकड़ा कुण डरे? तो अठीने बंदूकों तलवारों ले पोरा लगाया। ए, पुलिस वाला। देखिया भाई के बात कोई आ। हाँ। पोरा लगाया, जाई कठी। हाँ, मरु ने तो अठे खत्म करी देवां, गोली भूंज देवां। तो बोले केसर सिंह जी दाता। हाँ। के रे मामा जी, थे एड़ो ऊधो कीकर धारियो? हाँ। आ थाने कोई बात मन में आई? आई है। बे हरि रा घर रा हंसा। हाँ। स्वर्ग लोक में जाए। जावे। म्हाने बुलावण आया भाई, सनीसो देने जाए। जावे थे और लारे। हाँ, म्हाने तो सनीसो देवा आया। हाँ, यस। अरे थाने आ एड़ी मन में कीकर आई? ऊंधी कीकर हूजी है? पंजाब में हूजी जो। हाँ, बात कोई। अरे। तो केसर सिंह जी दाता, आहा, उठूं रूसनो कर। हाँ। और आप देखो कपड़ा वही धोतियो लोटो, स्नान करा रो नेम तो। ए लो। आप उठूं रवाने वे गया है। ए लो। कोई तो नाडोल में आवे। आवे। और कोई समाधि माथे आवे। आहा। आप अणसी बाई ने पुकारे। पुकारे। आप गया भले पधारिया। यस। अरे संग साथी लेने जाता ही आप। भाई, भाई। लारे क्या ही छोड़ियो, अरे बाया जुग में करी लेजे वार। रामदेव जी महाराज की जय हो। हाँ तो अठीनो केसर सिंह जी दाता और समाधि रे माथे जाए माथो टेक। ए लो। अन रोवण लगा है। देखो थे। केवे भाई अंशी बाई। हाँ। थे गया तो भले ही गया। हाँ, मने लारे छोड़ दा। हाँ, पण थोड़ो सो मने ही अठे लेन जाता, मैं लारे करूँ कोई। हाँ, एकला। तो 3 दिन और 3 रात माथो टेक समाधि रे रोवा लगा है। लागा। एक लगातार रोवे। आहा। तो वठने कोई मेरतिया आगती पागती वे निकले आवे सा। हाँ, वे तो मार गु। हाँ। तो हमें निकलिया है। आहा। वणा देखियो रे भया, हमें कीकर करो, केसु देख। हाँ। वे सुरगों रा हंसा। आहा। वे सुरग सिधाया। हाँ। हमें तो थू ही बेड़ो बेड़ो सूर वे। तो जावे। ने कोई समाधि ले तो काम बणेस। हाँ, नीतर तो भाई अठे दुनिया थारी होसी करी। करी रोबो कर बोली बैठो। हाँ, कहते भाई घणी भक्ति पकाई, घणी बेला अठे। हाँ। हरि भजन कीधा बाकी आखिर कोई काम नहीं आयो। आयो ही हुनियार में गोता खाया। आज ही मेणो आयो आपने तो लागो कलेजा तीर। क्या बात? अंछी बाई सईता में आई जो म्हारी बार करे रामसा पीर। तो केवा रो मतलब अंछी बाई रे केसर सिंह जी रे 12 एक दन री छेटी री। आप वैराग सडियोड़ो ही जे। हाँ। तो आप अठने आप देखो तेरसरा दन बैराग शुरू करे। करे। आप भगवान री डोरी में लागे। लिगन वे। हाँ, लिगन वे तो नाडोल माय कोई सेला घणा केसर सिंह जी दाता। हाँ, रावळ में घणा ही रे। हाँ, सेला घणा। वाह। तो सेलो ने के भाई आज तो अब अमलड़ा हाथा ही माथे घालो। हाँ। तो अब कोई तो रंग री जाजम ढाले। ढाले। और कोई देखो अमल गळे वे। गळे है। रामसा पीर की जय हो। आ तो मैं हथाई रे माथे बैठा सा। बैठा अरे पीला पाटोड़ी जाजम ढाली है। आ तो बठे केसरिया अमल गळवा लगा। लागो सा। गाम में हेलो करावियो तो आवो हता आप आय। भाई, भाई। पीला पाटोड़ी जाजम ढाली तो केसरिया अमल कढ़ा। हाँ। गांव वाले देखियो रे आज हेलो कीकर कीधो। हाँ, ढोल कीकर बाजे है। आ बात कोई एड़ी। तो कणी कणी कियो के अंशी बाई समाधि लीधी है। हाँ। अण वास्ते शायद दाता अमल कढ़ावता भाई। हाँ, भेळा होया है भाई साहब। के आ बात नी है। कई कई भगतों ने ठा पड़ी के भाई नवो फितूर है। हाँ, कोई न कोई नवी बात है। हाँ। के तो बस आप ही समाधि जाया। जावे। मन री लिखे वो मानवी रे, पर मन री लिखे जो पीर। क्या बात? मन तन री बात दोनों लिखे तो जणो नाम फकीर। आ मन तन री बात केवण वाळो कुण मिले? हाँ। अबे देखियो रे भाई, अठे कोई न कोई जोग तो। हाँ, बणे। आ कोई न कोई बीजो जोग है। हाँ। ने के दाता, अठीने तो सुबह री टाइम है। बस। अर अमलड़ा अमलड़ा लीधा। ए, मारिया बड़का। आ 9-10 एक बजे री टाइम हुई। हुई है। ठाकुर साहब बोलिया, भाई, हाँ। अबे घणा तो मोनो जुआरला। अर मीठा राम राम मोन ने म्हारा वेरा माथो ने हालनो ही पड़ी। पड़ी है, साहब ने भाई पे ने। तो के भाई कीकर हालणो बात भाई? हाँ। के हंसी बाई समाधि तो मूं वठे ही लेतो वणा पागती। अरे। बाकी वणा रो ना है के यूं है लारो टंटो पाड़ी। शायद लारो कोई मिंदर बणाई। हाँ। तो वे तो के मिंदर मोरो, वे के देवता म्हारा। इणा वास्ते कोई म्हारा बेरा माथे ही ठीक है। हाँ, लंबी पंचायत नी वे। हाँ। हाँ, तो आप देखो जठे। हाँ। कोई बेरा माथे रवाने वे। और कोई भगवान रामदेव जी महाराज लजिया राखे। राखे है धोळों री। अरे ढोल रे नंगाड़ा बाजे बेरा माथे आवे। अरे ढोल रे नंगाड़ा रे बाजे बेरा ऊपर गावे। अरे भाई ने कुटुम भेळो हुओ दाता महाराज जी, हुओ दाता महाराज जी, आ समाधि तो लेणी है। अरे समाधि लेता ने कोई मत बिराजा, आ समाधि लेता ने कोई मत बिराजा। ए माता रोवण ने लागी हंसी बाई ओ, लागी हंसी बाई ओ, काळा केसां मांय बाळी उमरिया में भक्ति ओ धारी ए। बोल रामचा पीर की जय हो। हाँ तो बेरा माथे पहुंचिया है। हैंग भेळा वेने। अठीने ढोल नगाड़ा बाजिया सा। हाँ, घुड़वा लागा। अबे आप देखियो भाई सब भेळा हुआ। होया सा। के भाई हमें ओसी उम्र है। हाँ। अब दाता ने समाधि लेवण नो कोड आवे के बात कोई। देखो थे। केसर सिंह जी दाता के भाई मने समाधि लेता ने कोई मत बिरजो। बिरजो। हाँ, समाधि तो मने लेवाणी पड़ी सा। माता जी रोवा लागिया तो सुणी हंसी म्हारी बात। माता जी रोवण लागिया ए सुणी हंसी म्हारी बात। भाई, भाई। थे सीधा आया एकला, अरे इणां ने संग में लेगता साथ। साथ। डोकरी ओळबा दे। हाँ। अरे हंसी बाई। के माता हंसी चौमळो सुण लो म्हारी बात। बात। थे एकला सीधा आया, अरे अण केसू ने लेगता संग में साथ। साथ फोड़ो नहीं पड़तो तो। हाँ, अणी हाथे लेन जाता। ओ एड़ो कीकर कीधो? कीधो सा, लारे राख दिया। हाँ, तो अठीने अणोरी मोटोड़ी बायां नीपळ है। तो बहन बेटी उण टेम रा मांय देखो, वा टेम ही वेड़ी ज वे। होवे सा। तो वण टेम रा मांयने वे जीवते ही समाधि में जाए तो कुटुंब परिवार ने जरूरी रोवणो आवे। आवे है, बिलखा तो पड़े जैसे। हाँ, तो मोटोड़ी बहन कोई तो भाई ने अर्ज करे। करे। और कोई बात बण जावे है। घाटी माय, माता रे नीर कुणी लावे। बीरा रे मोती सिंह सूतो घाटी माय, माता रे पाणी कुणी लावे। बीरा म्हारा अबके बायो रो ब्याव मोड़ती। बीरा म्हारा अबके बायो रो ब्याव मोड़ती। बीरा म्हारा करती मायरा री आस, मायरो कुणी लावसी। बीरा म्हारा करती मायरा री आस, मायरो कुणी लावसी। बाई ए रोए मती ए म्हारी बहन। बाई रोए मती ओ म्हारी बहनरी। बाई मायरो भर लाऊं मूंगा मोल, घणाई कोड मायरे में तो आवसां ए। बोल रामचा पीर की जय हो। हाँ, तो बायां रोवा लागी है। हाँ, हाँ, बिघन करे। हाँ, आंखियों रे में आंसूड़ा लाया। ए, मोती टिपके। के रे बीरा। हाँ। मोती सिंह परियो खाट में। ए हे, मोचे में। आ मोचे रे में हूतो है। ए हे। तो माता रे पाणी कुण लावसी? लावसी। आपों राजपूत। ए लो। इण वास्ते देखो माता रे पाणी कुण लाई। हाँ। बहनी रोवे रुदन करे, सुण बीरा म्हारी बात। बात। अबके बायो रो ब्याव मोड़ती, जोवती मायरा री बाट, चुंदड़ी कुण ओढ़ाई? हाँ, चुंदड़ी कुण ओढ़ाई? ए लो। इण वास्ते मायरा री बाट जोऊं। हाँ। पोंच भाई मायरे आवसी, जोऊं छठा री बात। बात। के बायां, थू तो म्हारे पाप री बहनड़ी है। ए लो। हालांकि धर्म री बहन वा अंछी है। हाँ। वा म्हारी पुष्कर माथे ऊभी ऊभी बाट जो। जोवे है 24 घाट माथे। आ तो पहली मने वठे पहुंचणो पड़ी सा। तो कोई तो समाधि री तैयार वे। बस। और कोई देखो अठीने आप देखो ठाकुर लोग सब जणा आया है, मुझे दाव दे देना। हाँ, अब कह रे भाई के। हाँ। मेघबंशियां ने कियो थोड़ा आगा वो। अरे क्या? के कीकर? हाँ। के भाई देखो मोरो बोया थे। ए लो। आज को दन थोड़ी म्हाने सेवा करण दो। हाँ भाई, रोज रोज थे करो, आज थोड़ा आगा वो। हाँ। तो कोई तो समाधि रे में विघ्न पड़े। पड़े है। और कोई एक गमनो लुहार जादूगर है। ए लो। कोई आवतो ही दाता री समाधि बोधे। बोंधे देखो थे। अरे गमनो लुहार आवे समाधि रे बांधी। गमनो लुहार आवे भाई समाधि रे बांधे। ए समाधि में विघ्न पड़ जावे अंसी बाई ओ, जावे अंसी बाई ओ। काला केसां मांय बाली रे उमरिया में भक्ति ओ थारी ए। बाई ओ, काळा केसां मांय, बाळी उंबरिया में हगतियो धारी रे। बोल रामसा पीर की जय हो। आठ ने केड़ो जोग बजे। बजियो सा। आप भाई लोग सब जणा बैठा है। तो आप मेघवंशी सब जणा अळगा रिया के भाई देखो अणां रो भाई है। हाँ, रावळा रो काम है। हाँ, रावळा रो काम है, कदा नेरा जाओ। हाँ, तो इसो कोनी। सती तो है इन कही है। क्योंकि पहली रावळा रो ही भौ घणो तो। हाँ, डरता सा। हाँ, हवा हाथ रो ठरतो। हुकोड़ो जूत। हाँ। इण वास्ते कोई है, सब जणा देखियो भाई, अळगा जाणो ठीक है। हाँ, देला मार नहीं तो। तो अठीनो आप देखो वे नेरा गिया है। ने सनोन सजावा री टेम हुई ने अठीनो आप देखो समाधि बंधीज गी है। गमनो लुवार माराम जी रा घरां रो जादू खोड़ो। ए लो। आ सोणकियो रा अमल करतो। हाँ। बंदूकां में पाणी बणतो। बणतो। आ सही जेतरो दारू भले ही घणो ही बोतलो ही बोतल आवे खड़ी करतो। रूपले बरे आले दई। हाँ, एड़ो जादू खोड़ो तो। ओहो। तो वो आए सभा रे में भिड़ गियो है। ए लो। अठीने आप भूमिका पत्थर रे समान कर दी। ए लो, कड़ी एकदम। तो अठीने गैती पावड़िया नी हाले। ए हे, भाकर माथे ठोको न उठे ठोको। हाँ, तूड़ तूड़ ने अळगा पड़े। पड़े है। के भाई, आ तो हुई तो गजब री बात। हाँ, किन के अनोखो खेल है। हाँ, तो अणसी बाई उण टेम रा में गिया, उण टेम रा में भाई कसा बाई ने केने गिया। गिया सा। और एक वो थोड़ो सो कपूर वे नी कपूर। हाँ। वो देने गिया। ए लो, अब की में काम लीजो। हाँ, कठी जो बेळा पड़ जाए, एहे। तो उण टेम रा में वो कपूर जोत रे मांय पूरजो। हाँ। जाओ, थारो काम सब सरीकार होई जाई। अरे ज्योति कलश कर पूजा। आहा। आवे रामसा पीर आप बिना नी दूजा। यस। अठीने आप जोत कलश हुई है। और अठीने समाधि खुली। खुली सा। और समाधि खुली न के दाता, कोई तो गमना लवार ने वठे बुलावे। बुलावे। और देखो केड़ो वचन के। देखो सुनो दे, पुलिस वाला दे दो। अरे गमना लवार ने सभा मोये लायो। अरे गमना लवार ने सभा मोये लायो। अरे दाता वठे वसन फुरमावे अणसी बाई ओ, फुरमावे अणसी बाई ओ, काळा केसां मांय, बाळी उंबरिया में भगतियो धारी ए। आ समय रे महीने थारो माथो रे कटीजे। अरे समय रे महीने जी थारो माथो रे कटीजे। अरे बकरिया री मौत मर जाई गमना भाई रे, जावे गमना भाई ओ, काळा केसां मांय, बाळी उंबरिया में भगतियो धारी ए। बोल रामसा पीर की जय हो। हाँ सा। आहा। अठीने समाधि खुली है। खुली है। समाधि खुली ने अठीने आप दाता ने ठा पड़ी। पड़ियो है। तो गमना लुहार ने बुलायो कि भाई थोड़ो उलीको री आओ। आओ कालबेलिया नेड़ो। हाँ, थोड़ो हटी आओ। आहा, करो कोटर काट। बुलातो ही। हाँ। आठ-नौ आप दाता वसन फरमाया है। फरमाया सा। के भगतों री समाधि बोधी। हाँ। जा नुगरा, थारो समय मीने माथो चीर कट जाई, बण जाई कंस। हाँ, तू बाकरिया री मौत मरी। एड़ोक वसन इती सभा रे माय दियो सा। दियो तो आप देखो गमनो लवार री कोई नी हाली। आहा। अठीने पासो गेथी पावड़ो वावे के जोणे बेळू बणी कोरी। हाँ। आप देखो माऊं भले हाथी बारे काढो रेती। देखो थे। एड़ी रेती बणी है। जैसलमेर जैड़ी। हाँ, ने अब दुनिया ने विश्वास होयो सा। विश्वास बंधियो भाई के कोई न कोई कळा जरूरी है। हाँ, कि इनकी चमत्कार है। हाँ, चमत्कार जरूरी है। वाह। समाधि साजे आप तो ने किया हरि ने याद। भाई, भाई। रामचा पीरी आवजो, हमारी सैया करजो आप। हाँ, साई करो पूरी। अरे समाधि लेने दाता पुष्कर जावे। भाई, भाई। अरे समाधि लेने दाता पुष्कर जावे। अरे हंस बाई बाटा जोवे दाता महाराज जी, जोवे वीरा महाराज जी। आ बेगा रे सिधावा रे। विद्या करे वो नर नारगी में जावे। विद्या करे वो नर नारगी में जावे। भगत अमरापुरी जावे हंसी बाई ओ, जावे हंसी बाई ओ। काळा केसां मांय बाळी रे उंगारिया में भगतियो धारी है। बोल रामचा पीर की जय हो। अजमल घरे अवतार की जय हो। हाँ, तो अठीने आप समाधि हुई है। हुई है। समाधि होतो ही दाता विचार कीधो भाई, झट पहुंचनो। हाँ, उठे बाट रो जोवे जठे। हाँ, पुष्कर घाट माथे। 24 घाट। हाँ, तो बठे हंसी बाई बाट जोवे। ए, तंबूरो बजावे एकला ही। हाँ, तो बठे आपणे जरूरी जाणो है। जावणो। पुष्कर झट जावणो तो हंसी जोवे वाट। भाई, भाई। एकला बाई सा ऊबा वठे ऊबा 24 घाट। घाट। आ देखियो भाई, वठे एकला ही ऊबा है। हाँ। निधिया करे सो जावे नारगी संत अमरापुर माय। माय। अरे संतों रा बासा होवेला बेगुटो रे। मायनस। तो आप हंसी बाई, आहा। दाता मोरा पधारिया। हाँ। हाँ, तो हंसी बाई के अतरी टेम कठे हुई? हुई है, फादर ही बड़गा रावळे में थे। हाँ। प्रेमाराम जी चौधरी। बोल रामदेव जी भगवान की जय हो। हाँ सा। अरे। आ तो अठीनो आ बंसी बाई ऊभा ऊभा केवे। हाँ। अरे बीरा, कठे लगाई इती बार? मोड़ा घणा आया हो। आ थे इतरो मोरो कठे कीधो? हाँ, वे मोह माम नहीं लिया कठे। हाँ भाई, अतरो मोरो कीधो कठे? आहा। तो के गमनो लवार बाई समाधि बोंधी। हाँ, वो करियो जादू। हाँ, तो बठे थोड़ी मने टेम लागी उण खटपटी में। हाँ, बठे खटपटी में टेम वेगी। होगी सा। तो हंसी बाई बोले, मने रामदेव जी महाराज ने याद करना था। आहा। तो के याद ही कीधा, पछे जोत ही कीधी। हाँ। आपने भी पुकारिया। पुकारिया सा। हाँ, तो मारो वठे गाडो थोड़ो पार हुयो है, उण कपूर। कपूर थी पार। हाँ। तो अठीनो पुष्कर माथे मिलिया तो खरी। हाँ। बाकी भगत हमादी ले नी। अरे। उठा रा बाद में कनी मळे। हाँ। और कनी न कनी परसो बतावे तो ठा पड़े। पड़े के वे अठे फिरे हाल। हाँ, नीतर भगतों रो कोई ठा पड़े। हाँ, के कठने गया वेला। तो आप देखो, दो ही जणा अठीने तो पुष्कर रे घाट ऊभा है। बस। अठीने एक फकीर जी, सोई जी। हाँ। वो कोई के नाडोल ओमलियों रा ठेका लेतो। लेतो सा। और लकड़ा काटतो। एहे। वाने सब पत्तो है के हंसी बाई है और एक केसर सिंह जी है। हाँ। तो अठीने वो आवे। आवे। और कोई तो देखो, आ तो ही मन रे मांय एड़ी धारणा करे। अरे। बठे जाऊं नुगरा त्यारी ऊभा, तो ऊभा पुष्कर के घाट। भाई, भाई। इण घाट कर पर क्यों आविया, क्यों बगाड़ियो पुष्कर रो घाट। अरे। देखे भाई, नाडोल जाऊं तो नुगरा त्यार। हाँ। और अठे भी हाजर ऊभा। एहे। तो हंसी बाई कोई तो फकीर जी ने बोलावे। हाँ। और कोई देखो बादशाह ने आप देखो सेलोण बतावे। बतावे। अच्छा। अरे। तो आप सेलोण बताया है। आहा। अठीनो तो माळा दीनी। हाँ। और ठाकरों ने 125 रुपया रोकड़ा। ए, खलदार। बताया। आहा। अठीनो आप देखो समो महीनो पूरो वे। होवे सा। और आलावा रा ठाकुर सा मारोम जी रा घरां रे मायने माथो काटियो। एहे। गमना लोहार रो। हाँ। तो रामदेव जी महाराज आप कृपा करी है। एहे, सत्य मत है। और तो एरो जस रामदेव जी महाराज रामदेव मंडल थी प्रसार हुओ। हुओ सा। हंसी बाई रा मिंदर थी। हाँ। बोल रामसा पीर की जय हो।